के धरा मम्मी जी यही पहिला कहत या कि हमरा से अकेले कटाई अकेला ही ना काटा तनी काटब ना करे के एगो मन चाहिए ई समझ आनी करे के मन चाहिए ठीक बा सोचा बुझा के बैठले बैठे खटिया पे मिल जाओ खाना भले मोटाइल बन का है अभी हम 10 आदमी का खाना बना के भेज दे एगो काम ना करे लगी इतना टटकर आए लगे दुआरी पर हां खाओ मत धरा लीजिए मुंह लड़ावत लड़ावो हट ले धर ले हाय हट दे काटे दे हट ना सांस प्राण फेंक के मर जीबू अबे हम मर जाब ठीक बा यानी के कहा नाम बाटे या कि जे गाय भैंस रखल बा काहे से कि गिलास में लेके दूध पिए से तो रोके ना जानी अरे चल जाए दोकनी के कहे के छोड़ ना छोड़ इतना जल्दी चल हुन चल पतियो नहीं खे काटी तोरी कहला पर छोड़ तनी ठीक बा चल। तो हम इतना जिद्दी मेहरान अरे हमारा कहला पर दुनिया छोड़ देबे हां तो कौन छोड़ के चल जाई छोड़ दे एथु लगा के धले बाड़न जा आई बताओ कि दोनों गोड़ा गोइल में से हितैये करी हस रे हैं अच्छा देख लो कहौ एक छोटका ससुरारी गोइल बड़ा सन आ कतना दिन हो गए 10 दिन से ऊपर हो गई बताओ हम केहू के समझाई बुझाई नहीं हम ठीक बा तू बड़ जेठ बड़ा घर के तो तारा चेतन है कि घर में कैसे रहे के चाहिए कैसे का करे के चाहिए हम तो करते बानी हम ने को भाखल बा ए चुपचाप रह जा जब छोड़ के चल जे बाबा दिमाग छा हमारे का न सुनाओ तरी त कोई नहीं हो जावा तू जो हम तो कहिए लई घर में लागत हम तो में जाता मम्मी पिहुआ का मम्मी एगो बहाना न सिखले बिया लइका कैसे त कह जाला लड़कोरी ना हमारा लइका दुलम हो गेल तो के लइका के बहाने बहाने लड़कोरियो जियत त जियत है अपन लइका के बहाने छोड़ बहाने बिना कटी जो नत नहीं काटी काटा सतानी दुनो ओरी काटा चल जो काट हगल खाऊ कट। आवाय आवा दोहरावनी आ गइल त देखिए मारल लात से के भात बिग देबा जवन खइले का काटी नहीं तो हम ऊ बानी छोड़ छोड़ के चल जाए बाबा पहले है तो जगावे खातिर के जगावे खातिर कइल ह हमरा के ए जाय ना टाइम पास करे जो तू उठा गई हां जो जैसे जैसे हाथ खोला फूल ही जौन कटबे करो ई अगर निमर रहता स ना त कहीं के ना रहल हवे त ई तो सोचते माना स कि बुढ़िया भोले भोले बर करतिया बर बर क के अपन को देता ही बिया ठीक है बेटे आज बानी तो बर बर करतनी काले के दिन रोइबा सा कि आज हमर महतरिया रहित ना मर गेला की बात हम के रोइबे करत के जब बैठ के कतना बाव रहिए त बोलत रहिए करत रहिए चलो बाद में काटब ले जाइन डाल दी गाय टुकु टुकु ताकत लगले में लगावे के बेरा हो जाई ओकरा के पानी के गोइलन जा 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 रखल बन त हम करबे करब अहि रे दादा लो तनी औरी भर ले अरे माई हो माई एगो तो ठंडी से ना उठ जाता ना बैठ जाता टे ढुक गना सना नेखे ना कोनो के थू गरियावा तनी त कुल कह तरी सा हर जइया ना कि अपनी पतोहिया के बड़ा बड़ा करत रहतिया ओही लाइक बाड़ू आ गलू लेके लगन हां का कहत रहनी हां कि हम नहीं के लेके पिहो के फुसलावत नहीं हां त का करतरी तनी बताओ ना आ लगे के बहाने बहाने त जिया तरी यदि हम ना पैदा कइले रहनी हम कैसे दौड़ के करत रहनी लइको देखत रहनी ऐसा हमर सास रहलिए कि दौड़िए पे हगी आ मुतिया वही जे खाई हम कैसे करत रहनी हमहु त तना लेके कइले बानी खटकल बानी जना हाँ। तो कहत हमनी कलगा हो जाई जा उ मजा ना मिली जन मजा सोचा तारू मर जाई तबे अलग बुदु कई ह ठीक बा अच्छा तो ठीक बा अच्छा। जिए त हम अलगा करवानी तू देख हां त तोर भौजाई होगा ना कइले होइया सा यही से तू आइए भाई पे मत जाए त का करबू खा जेबू हमरा के खाना जाए हाँ। इज्जत करतनी ठीक बा ठीक है कहत रहली सा के पतोहिन के नहीं खूब बोलत ना एक दिन चढ़ के कपार पे मुतली से त फिर बात का उहे हाल आ गइल बा ना बोलला के चलते जा जा के बना। कुछ रही करतनी या सुनतनी आके पतोइन से लड़तनी तोर ढेर सबसे कुछ रहिया बतिया ठीक बा ना हां आवतरी तू करे छनकल आवतरी बता देले बाड़ी कोई दिन सच बात में यहाँ चला गताटे छनकल आवतरी कि हमारे के बोलत हिया जाई हन